सारी भाणां नै हाथ जोड़ के राम राम बे, छोटे बड्यां नै, काकी ताइयां नै, भाण बेटियां नै, सब नै हाथ जोड़ के राम राम बे। और आज फिर मैं एक सत्य घटना पर आधारित कहाणी लेके आई हूँ। कहाणी सत्य है बे, तमनै किसी क लागै है कमेंट करियो, चैनल पर नए हो तो चैनल नै सब्सक्राइब करियो बे। और कहाणी है बे एक गाम की। एक गाम में माँ अर बेटा दो जणे रह्या करदे। तो वे, उनका बाप तो था नहीं, और जो वो लड़का था बे, वो थोड़ा भोला था, तो इतना चंट नहीं था, वो थोड़ा सा भोला ही था। तो नू कह दे भाई, थोड़ा मोटा दिमाग का हो या फिर भाई भोला था। तो जिस तरह भाई सामण का महीना था, तो सारे जणे अपने भाई सबकी बहू जा रही थी। तो जो यार दोस्त थे उसके भी हाण के थे, उनके पहला जिस तरह सामण होवे तो बहू भाई अपने पीर जावे हैं, तो वे पीर जा रही थी। तो लेण की खातर जाण लगे हुए हैं, तो वो भी खुद अड्डा पे बैठा था। अड्डा पे बैठा था तो सारे वे अपने भाई कोई थैला में कुछ ले रहा, कोई कुछ ले रहा, अपने बहुआं खातर कोई सूट ले रहा, कोई साड़ी ले रहा, और हार सिंगार भी, सिंगार का सामान ले रहा भी सामण में दिया करे हैं। तो यो देख के ने सारे अड्डा पे आ गए, तो उसने देख्या भाई ये तो भाई कित जावे हैं सारे के सारे इकट्ठे होके। तो वो भी अड्डा पे बैठा ही था, जिस तरह भी बैठे जाया करे हैं। तो वे उसने वो पूछने लग गया, "अरे कित जाओ हो?" तो वे उनने भी मजाक कर दिया, बोला, "बहू लेण जावां हां।" बोला, "बहू लेण जाओ हो?" "हाँ।" बोला, "अरे इसमें के ले रहे हो?" बोले, "इसमें सूट ले रहे हाँ, उसका सिंगार का सामान ले रहे हाँ।" तो वे उसका नू होगी, ये तो बहू लेण जावे हैं, बहू कुकर ले आया करे हैं। तो उनने मजाक कर दिया वे, नू बोल्या, "हम तो बहू लेण जावां हां, तू कोन जांदा बहू लेण?" नू बोल्या, "तू भी लिया जा तेरी बहू ने।" तो वे वो नू सुन के ने, अरे नू बोल्या, "हाँ, बात तो सही है भाई।" बोल्या, "मैं भी जाऊँ हूँ, मैं भी ल्याऊँगा।" तो वे नू सुन के ने घरां आया वो, घरां आके ने, अरे आपकी माँ ते जिदण लग गया, "माँ, मैं भी बहू ने लेण जाऊँगा, सारे जने आपकी बहू ने लेण जावे हैं, आप आपकी बहू ने लेण जावे हैं।" तो उसकी माँ बोली, "वे भोला बेटा, उनके तो ब्याह हो रहे हैं, ज्यांतै बहू ने लेण जावे हैं, तू कित जावेगा, तेरा के ब्याह हो रहा है, तेरी कित तै बहू आओगी?" नू बोल्या, "ना माँ, मैं तो जाऊँगा, सारे जने जाण लग रहे हैं।" तो उसकी माँ वे गैल जिदण लग गया, तो भोला आदमी है वे मान्या नहीं करदा, बालक बरगी जिद होवे वे उसकी, तो ना उसका समझ में आवे, ना वो माने, "ना मैं तो जाऊँगा, ना मैं तो जाऊँगा।" नू करदे करदे वे उसकी माँ भी जिद है, तो भाई उसकी माँ ने धमका के कह दिया, "जा तू जित जाना है जा, भाई मन्ने नहीं बेरा भाई।" तो उसने सोचा, "हाँ, ढूंढ के आ जाएगा, नू धक्के खा के न के कितना बहू ले आओगा यो।" तो वे वो अपना सूट दे दिया और उसने भी अपना सामान दे दिया, "ले भी लिया, तू भी लिया तेरी बहू, कित जागा।" तो वे वो चल दिया। चलदे चलदे वे पैदल जावे था, तो वे दूसरे गामां में को नू जांदा जांदा, अपना उसने के बेरा था बहू कित तै ल्याणी है। तो एक बणी सी आवे थी वे, बणी में दो छोरी लकड़ी काटण लाग रही थी, लकड़ी काटे थी। तो उसने उनने देख्या वे, तो नू बोली, उनने मन में सोच्या, "यो तो छोरा तो देख के सुथरा है, कित जावे है, यो तो बटेऊ है वे किसे का।" तो नू करके ने वे दोनों तो ब्याह राखी थी वे, और पहला बहुत मजाक करया करदी वे छोरी छारी। अच्छे, आजकल तो बेरा भी कोनी छोरियां ने मजाक करण का, आजकल आलियां ने तो, और बटेऊआं बटेऊआं गैल कुकर बात करया करे, उनने कोई इतना ज्ञान कोनी भाई बालियां ने, पहलड़ी थोड़ी सिटने साटने ज्यादा दिया करदी, हंसी मजाक कर लिया करदी बे घणी। तो ओट भी लिया करदे पहलड़े, इब वाले कोनी ओटदे। तो वे उसने पूछण लागे, जो वे दो छोरी थी बे, उनका एक का बटेऊ तो भी 7 साल की कैद, उम्र, 7 साल हो गए थे बे, उम्र कैद खातर जेल में जा रहा था। और जो दूसरी थी बे, उसका बटेऊ 5 साल हो गए थे, उत सूधे कोन थी बे, वो उसने लेण नहीं आया था, 5 साल हो गए घरां बैठी थी बे। तो नू करके ने मैं बोली, "आई बटेऊ तो सुथरा है बे, किसका जाओगा, पूछां।" वे उसने पूछण लगी, छोरा बे वो थोड़ा भोला था, लेकिन सुथरा बहुत था। नैन नक्श तै भी नू हट्टा कट्टा था, सुथरा था छोरा। तो वे देखदे उनका नू होगी, "बटेऊ तो बहुत सुथरा है वे, यो किसका जागा?" तो वे पूछण लगी, नू बोली, "तू किसका जाओगा?" बोल्या, "मन्ने तो बेरा ही कोनी मैं किसका जाऊंगा।" बोल्या, "किसका बटेऊ है, किसका जाओगा?" नू बोल्या, "मन्ने तो बेरा कोनी किसका जाना है, मन्ने तो नू नू मेरे दोस्त साथी थे जो वह भैया आपकी बहुआं लेण जावैं थे, और मैं भी मेरी माँ ने जिद करके भाई मैं भी बोल्या, अरे भाई मन्ने भी जाणा है बहू लेण। तो भाई मेरी माँ ने तो बतेरा नाट्या था, पर मैं तो हांडदा हांडदा छक लिया, इब किसके जाऊँ, कित जाऊँ, मन्ने नू तो नी बेरा, इब बहू कित तै आवेगी। अर मेरी माँ ने तो कही थी, भाई तेरा ब्याह ही नी हो रहा तो बहू कित तै आवेगी। भाई ये सोच के भाई छोरियां के मन में लालच आ गया। तो वे आपस में बतलाण लागी, अक नू कर बेबे, छोरा तो देख सुथरा है, भोळा है थोड़ा हा, तो कोई बात नहीं, तेरा बटेऊ 5 साल हो गए तेरी उद सुध नहीं ले रहा। बोले इसने थारे घरां ले चालां अर तेरा बटेऊ बणा द्यां। दूसरी बोली, ना बे, तेरा बणा ले। दोनों पक्की सातन थी बे आपस में, बहुत मतलब उनका प्रेम था। वां ने सोचा है भाई तू भी बहुत दुखी है बे, 7 साल हो गए, तेरा बटेऊ भी कारावास में है, और बोले ना तेरा बणा ले, वा नू कहवै तेरा बणा ले, वा नू कहवै तेरा बणा ले। तो वे नू करदे करदे वा नू बोली, बे ना बे, फिर भी तू मेरे तै छोटी है और तेरा ही बटेऊ बणावांगे, चाल इसने अपणा घरां ले चालांगे। तो बे वा 5 साल हो गए थे ना जिसका बटेऊ ना आई, उनके घरां लेगी बे चाल। मैं उनने बता दिया बे, समझा दिया राह में, अक जो हम कहवां ने तने नुए करणा है, तने और कुछ नहीं बोलणा है। उसके भी जचगी अर तेरे गेल्ले बहू ने ही घालांगे। ले गए बे उसने, ले गए तो घरां ले गए। तो वा नू बोली, तम चालो, मैं या आई। वा दूसरी जो उसकी सातन थी, जिसका बटेऊ ने 7 साल हो गए थे गए ने, वा भी आपके घरां गई, भाजी भाजी लाकड़ी गेर के न, अर बोली, माँ मैं या आई, मैं मेरी सातन के जाऊँ हूँ, अर ओड़े सोऊंगी आज, आज बोल्या मैं तड़के आऊंगी। पहला तो नू सोए जाया करदी बे छोरी छारी, एक दूसरी धोरे सातनां धोरे सो जांदी, ओड़े रोटी राटी खा लेंदी, सारे काम नुए कर लिया करदी बे। तो वा भाजी भाजी आगी बे, इतने में पहुंच गए। वा बोली, ताऊ ताई देखो बोल्या मेरा जीजा आ गया। अर वे भी भाजे आए। उसने बता दिया था बे, नू नू पैरां कै हाथ ला दिए, तू कुछ ना बोलिए। तो वे आए तो वे उनने पैर चुचकार दिया। पैर चुचकार के न बोले, थोड़े तो गुस्से में होए बे, बोल्या, तने कितने दिन हो गए जमाई, बोल्या, कितने दिन हो गए तने जमाई, उद सुध कोन ली तने, 5 साल हो गए छोरी ने। तो वे उनका भी नू होगी, इतने दिन में आया, थोड़ा बदल गया होगा भाई यार, शर्मिंदा हो रहा है, कोनी बोलदा। तो उनने कुछ नहीं कहा, कोनी बोल्या नहीं वो भी कुछ। तो वे उनने सोचा घणी नहीं कहंदे, हाँ, और कदे भाई रूस रास के जांदा रहा, हट के मुश्किल ते तो आया है वे। तो नू करके न उनने फिर वा छोरी बोली, दूसरी जो उसकी सातन थी, नू बोली, ताई ताऊ, मुश्किल ते तो बटेऊ आया है, अर कई दिन ना राखियो इनने, अर तड़के ने इनने विदा करे दियो। बोले, हाँ बे ठीक सै, हम क्यां ने राखां थे कई दिन, तड़के ने इनने विदा कर द्यांगे। तो वे सवेरे ने उसकी माँ ने तो तैयारी करे राखी थी। कै साल हो गए वे छोरी ना आई, बटेऊ ना आए, तो घरां बैठी थी, तो कुछ ना कुछ तैयारी पहलड़ी लुगाई करे जांदी, जोड़िया ही कर दी। तो यो मेरी बेटी ने दूंगी, यो मेरी बेटी ने दूंगी, नू करया करदी, तो उसकी तैयारी हो रही थी वे। सवेरे सवेरे वा विदा कर दी वे। सवेरे ने विदा कर दी, तो वे सीम ते लिकड़े होंगे वे, इतनी देर में जो उसका असली बटेऊ था वे, वो आ गया। वो आ गया तो कुदरती है, वो भी आके न भाई राम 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 राम, और पैरां कै हाथ लगाए रे, उनने सिर पुचकार दिया। तू कौन? बोल्या, मैं तो थारा जमाई हूँ भाई, मैं तो बोल्या 5 साल में आया हूँ। अरे नू नू भाई कुछ काम हो गया था भाई, मैं कड़े फंस गया था, उसने जो बात थी भाई बताई। और उनने सोच्या, यो बटेऊ है, तू तो ठग है, तू कित तै बटेऊ है? बटेऊ तो म्हारा आया था काल, अर इब छोरी ने लेके गया, तो इब्बे इब गई है छोरी तो म्हारी, इब विदा करी है। तो वे नू कह के नू बोल्या, वो ठग था, मैं तो थारा असली जमाई तो मैं ही हूँ, वो के बेरा कौन था, थामी ने कोनी बेरा। तो वे उनका भी नू होई, अक वो तो बोलदा तो कोन था कुछ। तो उनने बोल्या दूर छोरी, वा छोरी सुणै थी भाई, उसकी सातन थी, उसने सोच्या भाई मर गए। फिर उनने सोच्या सारे और एक दो कट्ठे करे गाम के आगे, नू नू बोल्या कोई ठग था भाई, म्हारी छोरी ने ले गया, चालो चालो, इबे तो दूर कोनी गए होंगे, चालो भाजो भाई। देख्या तो पकड़ लिए वे, थोड़ी दूर लिकड़े थे वे इतने, तो वे पकड़ लिए तो आगे तै हेर लिए, बोल्या कित जावेगा तू? बोल्या ठग है तू तो, म्हारी छोरी ने लेके जाण लाग रहा, झूठा जमाई बण के ना आ गया तू। तो वे नू करके न उसने पिटण लाग गया, वो जो असली जमाई था उनका, पिटण लाग गया। तो वे वा छोरी आगे अड़ गई, नू बोली मारे नहीं गा, तने तो बोल्या 5 साल हो गए, तने तो संभाली भी कोनी है, अर ईब तू बटेऊ बण के आ गया ना। फिर वे नू करदे करदे उन छोरियां ने भी साची बात बताई। बोली, यो तो है बेचारा भोला, इसने तो हमें ने कही थी, जो कही थी, और हमने माफी कर दो। और देखो, यो भोला भाला आदमी है बेचारा, नू नू है वे सारी उन्नै सारी साच्ची बात थी जो जो बता दी, भाई नू नू हुआ था, यो बटेऊ हामे लाकड़ी काटां थे, हामे नई स्कीम बना ली थी। या 5 साल हो गए थे बेचारी या घरां बैठी थी, तो नुए करते करते हमने जाणबूझ के भी यो इसका बटेऊ बनाया था। इसकी कोई गलती नहीं है। वे गाम आळ्यां ने भी नू करके माफ कर दिया, वे वो चलो कोई बात नहीं। फिर वे वा जो उसके गैल जावे थी ना भोले के गैल, तो वे वा नू बोली, भई गाम आळो, काके ताऊ, माँ बाबू, सारे सुनो हो, जै तम राजी हो तो भाई यो है बेचारा भोला भाला, अर या मेरी सातण है, इसका बटेऊ नै भी उम्र कैद हो रही है अर 7 साल तो हो गए उसनै, अर इब या जिंदगी पूरी कुकर करेगी। तामे जै राजी हो तो भाई तामे भैया जो मेरी सातण है इसने इसके गैल भेज दो भाई, फेरे दुआओ चाहे कुकरे करो भाई, इसने इसके गैल घाल दो, तामे राजी हो तो, सलाह हो तो। तो वे उन्हें सारे राजी हो गए भाई, आपस में बतलाए भाई, ठीक है बात, तो सारी उम्र छोरी की कुकर कटेगी। तो वे राजी हो गए और घरां ले आए। वे उन्हें घरां ले आके न उनके फेरे करवा के न, अर वे सवेरे न वे दोबारा तै फिर उस जिसका पति 7 साल हो गए थे गए ने, उसके गैल वे विदा कर दिया। विदा कर दी तो वे घरां आई, घरां आके न वो तो घरां ले आया, वे घरां ले आया तो उसकी माँ आई भाजी, अरे कित जा रहा था, कै दिन हो गए तू आया कोनी, तू तो सच्ची ए बहू लेण भी गया। पाछा तो देख्या वे बहू भी आगी, वा तो और राजी होगी, बहू, बहू कित तै आगी। तो वे उसने देख्या, बोल्या, देख माँ, बहू ले आया हूँ मैं, मैं कहूँ था ना मैं बहू ने लेके आऊँगा। तो वे उसकी माँ ने देख्या, वे बहू तो सुथरी थी, छोरी बहुत सुथरी थी, वे जमा छैल थी। अर उसने मुंह खोल के देख्या, वे उसका जमा सुथरी छोरी थी। अर वा उसकी माँ बोली, वे आए नू कुकर। फिर वे उस छोरी ने सारी बात बताई। अर माँ, नू नू यो छोरा, यो तो तेरा बेटा तो नू नू जावे था, अर हमने भी उसने सारी जो बात थी वे सारी बताई। अर उसकी माँ भी बहुत खुश होगी, वे गाम में भी सारा रुक्का पाट गया। जो बोल्या, वो भोला आदमी, भोला छोरा है ना, उनका तो बहू आगी, अर बहू भी इसी सुथरी आई है, जमा छैल बहू आई है। नुए कहा करे ना, आंधे की माखी राम उड़ावे। वे देखो, वे मजाक करया था, उसके साथियां ने तो मजाक करया था, दोस्तां ने मजाक करया था, लेकिन मजाक में भी वो अपनी बात पूरी कर गया। वे भोला था तो क्या हो गया, देख लो, वे अपना बहू ले आया वे। तो वे नुए कहा करे हैं, आंधे की माखी राम उड़ावे। या कहाणी तमने किसी की लगी, कमेंट जरूर करियो। वे कहाणी सत्य है, वे आपां भी अपने बड़े बुढ़िया पे सुना हाँ, सुनोड़ी बात बतावा हाँ। झूठी तो बात देख बे चलदी नहीं है। जो राजे महाराजा की कहाणी है, वे भी झूठी नहीं होंदी है, वे भी बनोड़ी बात होवे है, लेकिन बिल्कुल सत्य होवे है वे ये। और आपां तो देख बनांदे नहीं है ये बात, ये बात बने है जिदे चाले है, जो बात बने है वा जिदे चल्या करे, बे नू तो कोई बात चलदी नहीं है। तो झूठी अफवाह तो अलग ही होवे है भी, इस तरह की बात नहीं होंदी है। तो वे या बात भी सत्य है वे। और दोनों छोरी जो वे 5 साल जिसका पति न्यू हो गया था और 7 साल जिसका पति न्यू हो गया था, उनके बारे में तामे के कहना चाहो हो, उन्हें सही करया के गलत करया वे, एक कमेंट करके जरूर बताइयो। और चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करियो वे, वीडियो ने शेयर लाइक करियो वे। धन्यवाद।